अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी खलक़ खलक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला अस्हाबी अजमाइन अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम फसक़ालहुमा सुम्मा तवल्ला इलज़िल्लि सुम्मा तवल्ला इलज़िल्लि फ़क़ाल रब्बि इन्नी लिमा अनज़ल्त इन्नी लिमा अनज़ल्त इलय्य मिन खैरिन फ़क़ीर। सुब्हाना रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद।
काबिले एहतराम अजीज दोस्तों, बुजुर्गों भाइरों, सुबह खां वठी ही प्रोग्राम हली रहियो आहे। इंशाअल्लाह काफ़ी देर ताईं ही प्रोग्राम जारी है सारी रहंदो। अल्लाह करीम खां दुआ है त अल्लाह साईं तवांजो असांजो हिन जाइ ते अचण के घड़ियों वेही अल्लाह पाक जो ही पाक किताब बुधण ऐं बुधाइण अल्लाह पाक पांजे बारगाह इलाही में कबूल फरमाए करे तवां असांजे लाए आखिरत में बख्शिश ऐं नजात जो ज़रियो बनाए। जेकॾहिं दोस्तन जो तवज्जो रहंदो त का गाल समझ में ईंदी, पर जेकॾहिं तवां जो ख्याल ऐं तवां जो तवज्जो हेॾे होॾे माण्हुनि ॾे हूंदो त पोइ कुझु बि समझ में न ईंदो। असल में एॾो माण्हू पंधु करे अचे थो या असां एॾो पंधु करे आयासीं त उन अचण जो को मक़सद हूंदो आहे। न तव्हां ईअं अजाया आया हो पंहिंजो कमकार छॾे करे हिन जाइ ते, न को असां ई अजाया आयासीं। अचण पंहिंजे जे मक़सद खे समझो, जंहिं कम जे लाइ आया आहियूं उन कम जे मुताबिक़ उन मक़सद के सामूं रखी करे गौर सां रही ॿुधो। इंशाअल्लाह आयात खाली हुआसीं, पर जॾहिं हितां वापस थींदासीं त रहमत सां झोलियूं असांजूं भरियल हूंदियूं इंशाअल्लाह। ऐं इहो ज़हन में रखो त जेको भी बयान कंदड़ बयान करे मक़सद उहो न हूंदो। मक़सद इहो हूंदो आहे जीअं साईं अली शेर साहब फरमाया विया त पढ़े छा थो, ॿुधाए कहिड़ी शइ थो। अञा काफ़ी उलमा इकराम पोइते आहिनि। मां जेका आयत करीमा तव्हां दोस्तनि जे आॾो तिलावत कई आहे उन जे मुतालिक़ चंद ॻाल्हियूं कबियूं। अल्लाह जे नबियनि जेके अॻ में हुया उन्हनि छा चयो, क़ुर्आन छा थो चवे, ऐं मुंहिंजे पाक मोहम्मद अरबी छा चयो, क़ुर्आन छा थो चवे। पो इन शे के भेटाए तो उहे खूबियूं क़ुर्आन जा हुक्म पाक मोहम्मद मीर अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा हुक्म तो में ता मिलन त पो तू नबी के मने तो। पर जे उहे हुक्म उलमाए देवबंद जमीयत उलमाए इस्लाम में मिलन था त पो तू गलत आ। जमीयत उलमाए इस्लाम वाला उलमाए देवबंद सही है ए इहे मुझे पाक मोहम्मद मीर अरबी जा सच्चा आशिक है। कुरान पाक जेकड़ो अंदाज फरमाया औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलम्मा तवज्जह तिल्का मदयन क़ाल सा रब्बी अन यहदियनी सवाअस सबील। रब्बुल आलमीन जो किताब वियो पारो सूरत जो नालो सूरतुल कसस आयत नंबर 22 मुझे आलो खुली पया। दोस्तों ये कुरान पाक हजरत मूसा कलीम अल्लाह हजरत मूसा कलीम ते नबूवत जो ताज रखी करे मोकलो। हजरत ईसा फिरौन वट जी करे अल्लाह जो पैगाम पहुंचायो। फिरौन के गाल पसंद न आई। फिरौन हजरत मूसा जो मुखालिफ बन जी पयो।
पंहिंजे पंहिंजे कचहरी में वेहण वारनि वॾनि वॾनि माण्हुनि खे चवण लॻो हे मूसा पैगंबर हे पलियो बि मुंहिंजे बंगले जे अंदरि हाणे मुखालिफ़ी मुंहिंजो बणियो आहे इहे जान न छॾींदो इन मूसा खे क़त्ल कयो न हूंदो न अल्लाह अल्लाह करे असांखे ॿुधाईंदो लिहाज़ा हज़रत मूसा कलीम जे मारण जा मशवरा पक्का थी विया त हज़रत मूसा खे क़त्ल कयो हज़रत मूसा न रहे हिकिड़े ग़रीब इंसान इहा ॻाल्हि ॿुधी ड्रोड़ंदो हज़रत मूसा कलीम वटि अची करे पहुतो हज़रत मूसा कलीम होॾे फिरौन जा दोस्त तुझे मारण जा पक्का मशवरा करे चुका थी हज़रत मूसा कलीम जो इहा ॻाल्हि ॿुधी हज़रत मूसा उतां वठी करे ढुकियो रब जो क़ुरान तो फरमाए ढोड़ंदे भजंदे हलंदे हज़रत मूसा मदीन जे खूह ते अची करे पहुतो अल्लाह जे कुरान जी बयानी असां उहा ॻाल्हि था कयूं माण्हू काड़े वक़्तु अंदरि नबी खे नथा मञियो जॾहिं जो हज़रत मूसा मदीन जे खूह ते पहुतो अजीब किस्म जो हज़रत मूसा उते अंदाज़ ॾिठो खूह ते जो पहुतो अजीब धनार पंहिंजे पंहिंजे बकरियुनि खे पाणी पीआरे रहिया आहिनि हज़रत मूसा उते बीही करे ॾिठो त औरतूं नौजवान पंहिंजे बकरियुनि खे अलॻि पीआरे बीठियूं आहिनि उहे पंहिंजे बकरियुनि खे पाणी न पियूं पीआरनि हज़रत मूसा कलीम पुछो मा ख़तबुकुमा तव्हां पंहिंजे बकरियुनि खे पाणी छो न थियूं पीआरियो उन्हनि ॿिनि औरतुनि चयो ऐं परदेसी सवाल करण वारा साइल जे पुछे थो सवाल करे थो लानस्की हत्ता युस्तिररिया असां पंहिंजे बकरियुनि खे एसि ताईं पाणी नायूं पीआरींदियूं जेसि ताईं इहे धनार पंहिंजे पंहिंजे बकरियुनि खे पाणी पीआरे न आहिनि वेंदा असांजे पाक घराणे सां ताल्लुक़ आहे असां इज़तदार आहियूं असां परदेदार आहियूं असांखे असांजो ज़मीन असांखे असांजो दीन असांखे असांजी शरीयत इजाज़त नथी ॾे त कंहिं धारे मर्दन सां गॾु बीही करे बेपर्दा थी करे पंहिंजे बकरियुनि खे असां पाणी पीआरियूं हज़रत मूसा सवाल कयो ऐ छोकिरियूं जे एतिरे क़दुरु तव्हां पाबंद बि आहियो पोइ बकरियूं काहे आयो छो तव्हांजो कोई मर्द बकरियूं काहे अचे हा पोइ तव्हां छो आयो उहो अचे हा जॾहिं एतिरी ॻाल्हि बि आहे छोकिरनि जवाब ॾिनो ऐं परदेसी सवाल करण वारा जेकॾहिं सवाल थो करे असां ख़ुशी मंदा हिन जाइ ते बकरियूं नायूं काहे आहियूं अबूना शैख़ुन कबीर असांजो अब्बो तमाम कुराड़ो आहे जो कोई घर जे अंदर अहिड़ो मर्द कोन्हे को जेको असांजूं बकरियूं काहे थी उहो बकरियुनि खे चारे बकरियुनि खे पाणी पीआरे असां इन मजबूरीअ में त आहियूं जो असांजो कोई अहिड़ो कोन्हे को जेको असांजे बकरियुनि खे पाणी पीआरे
हजरत मूसा कलीम जडे उन्हनि जी इहा मजबूरी ॿुधी अल्लाह जो पैगंबर गैरतमंद हूंदो आहे ऐं अल्लाह जे पैगंबर जा सच्चा मुरीद ऐं अल्लाह जे पैगंबर जा सच्चा आशिक बेगैरती हूंदा आहिनि। नबी साईं फरमायो हदीस पाक का तमुन रब तो फरमाए रब चयो आ नबी साईं फरमाए तो साहबन के साहबियो मुंजो रब तो फरमाए तमा सब को वधीक गैरतमंद अल्लाह तो चवे मां सब को वधीक गैरतमंद हां ऐं नबी साईं फरमायो मां वरी तव्हां सभिनी को मथे गैरतमंद इमाम उलंबिया फरमायो जेके भी इंसान सभिनी को वधीक मां मुहम्मद गैरतमंद ऐं मुंहिंजो रब सब खां मथे गैरतमंद ऐं असांजो अक़ीदो ऐं ईमान अल्लाह जा पैगंबर गैरतमंद हूंदा आहिनि। हज़रत मूसा कलीम जी गैरत बर्दाश्त न कयो छोकरनि खे जे बकरियूं मुंहिंजे हवाले कयो मूसा कलीम भी हुजे अल्लाह जो पैगंबर मौजूद भी हुजे उते औरत कमजोर जात का ना इंसाफी थे न तो थी सके। असां तावारो माहौल लोयो आयो नबी जा उम्मती चवंदासीं असां सच्चा आशिक रसूल आहियूं पर असां तव्हां ॾिसूं त औरतुनि ते केतिरे क़दर ज़ुल्म था कयूं। रब्बुल आलमीन जो ला रैब किताब सबक याद कजो मोटी ना से अल्लाह तुझे समझाने जे अंदाज ता कुर्बान वञा ई मुझे आवे सूरत निसा पंजो पारो सूरत निसा जी तेरी आयत तिलावत करे रहो अल्लाह तुझे समझाने जे अंदाज ता कुर्बान वञा फरमाया बिस्मिल्लाह रहमानिर रहीम या अय्युहन नास तक़ू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम मिन नफ्सिन वाहिदा व खलक़ मिनहा ज़ौजहा व बस्स मिनहुमा रिजालन कसीरन व निसाअ वत्तकुल्लाह अल्लज़ी तसाअलून बिही वल अरहाम इन्नल्लाह काना अलैकुम रकीबा। ऐ इंसानो बैरणी जो माहौल बलोच को इलाको आ मां भी बलोच आया ऐ इंसानो अल्लाह था जो ते इंसानो कलमे वारो न या अय्युहन नास ऐ इंसानो जेके बि ज़मीन ते तव्हां रही रहिया आहियो ओ जेकॾहिं कलमो पढ़ो तो भी ठीक जेकॾहिं कलमो न पढ़ो आ तॾहिं भी ठीक मां अल्लाह करीम तव्हांखे हुकुम थो कयां पियो अल्लाह कहिड़ो हुकुम आ फरमाया इत्तक़ू रब्बकुम पंहिंजे अल्लाह पाक खां डरिजो जंहिं रब तव्हांखे पैदा कयो अल्लाह कहिड़े मामले में हुकुम थी रहियो आहे छाजे करे अल्लाह कहिड़ो हुकुम थी रहियो आहे अल्लाह फरमायो उन अल्लाह खां डरिजो जंहिं रब तव्हांखे मिन नफ्सिन वाहिदा अल्लाह हिकिड़े हज़रत आदम तव्हांखे पैदा कयो व खलक़ मिनहा ज़ौजहा ऐं अल्लाह उन मंझां उन जी घरवारी पैदा फरमाई व बस मिनहुमा रिजालन कसीरा ऐं अल्लाह उन अम्मा हवा हज़रत आदम जा बेशुमार इंसान पैदा कया मर्द भी औरतूं भी ॻाल्हि समझो दोस्तो अल्लाह फरमायो ऐ इंसानो अल्लाह खां डरिजो जंहिं रब तव्हांखे हिकिड़े आदम मां पैदा कयो ऐं उन आदम मां रब उन्हनि जी घरवारी भी पैदा फरमाई
अल्लाह पाक जे कदे हजरत आदम के जी अलग पैदा कयो जे एड़े नमूने अल्लाह पाक हजरत अम्मा हवा के पैदा करे हा त अल्लाह पैदा करे पे सके या न पे करे सके हजरत आदम अकेलो अल्लाह पैदा फरमायो पर जे अकेली ई हजरत हवा अल्लाह पैदा करे हा त करे पे सके आए इंसानो डिजो पंहिंजे परवरदिगार खां जै अल्लाह हिकिड़े आदम खां अम्मा हवा के पैदा फरमायो हिकिड़े वजूद जी पैदाइश हिकिड़ो ई वजूद जेकॾहिं तव्हांजी अख ग़लती करे तव्हांजो जेकॾहिं हथ ग़लती करे हमरा सुबह जो उठो सवेरे सवेरे सुरमो भी खणी आयो सराई भी खणी आयो करे त इहा कोशिश कयो त मां पंहिंजो पाण खे संभालिया ऐं पाण खे सिंगारिया पर सिंगारण जे बजाए उबतो हथ लॻी वियो ग़लती थी वई अखि खे धक पहुची वियो अखि मां पाणी पे वड़ो कॾहिं मानी खाईंदे इन इंसान जी जुबान इन जे दंदन जे हेठां अची वई आहे कोई अहिड़ो माण्हू जेको चए त मां हिन अख खां हिन हथ मुंहिंजे अख खे नुक़सान पहुचायो मुंहिंजे अख खे तकलीफ़ आई हाणे मां हिन हथ ऐं आंगुर खां पलांदो वठंदुमि हिन ज़ुबान खे मुंहिंजे दंदन ज़ख़्मी करे विधो हाणे दंदन खां पलांदो वठंदुमि अल्लाह फरमायो इंसानो पंहिंजे रब खंडो पंहिंजे परवरदिगार खंडो खबरदार खबरदार औरत तव्हांजे जिस्म जो हिस्सो जेकॾहिं ग़लती करे ग़लती थी बि वञी तॾहिं बि बदिलो या इंतकाम न वठंदा कयो असां तव्हां त चवंदासीं थोड़ी गलती थी त हाणे बंदो जिथे ॻाल्हि पहुती औरत सां ज़ुल्म न कयो ऐं वॾे में वॾो ज़ुल्म अॻिते अचे थी ॻाल्हि ख़ैर हज़रत मूसा कलीम औरतुनि खे जल्दी जल्दी पानी जा डोल भरे कढी करे पीआरींदो वियो बकरनि पाणी पीतो छोकिरियूं जल्दी जल्दी पंहिंजे घर वञी पहुतियूं घर आयूं बाबे चयो अम्मा हूं त देर सां ईंदो सिज लही वेंदो आ मुंहुं अंधारो हूंदो आ त पोइ ईंदो अॼु जल्दी कीअं आयो बाबा हिकिड़ो परदेसी जवान हो वॾो रहंदो उन असांजे बंगरनि खे जल्दी जल्दी पानी प्यारे करे ॾिनो जंहिंजे करे असां हिन जाइ ते जल्दी पहुता आहियूं होॾे हज़रत मूसा कलीम हिननि छोकिरनि जे बकरनि खे पानी प्यारे करे पाण कंहिं पाछे में वेही करे हींअर पाक जे आॾो दुआ पियो घुरे أنزلت إلي من خير فقير الله ما परदेसी मूसा मूंखे ते कोई सुञाण वारो बि कोन्हे अल्लाह मां परदेसी आहियां रब काथे मिस्र काथे मदियन अल्लाह मगे को सुञाणे भी न थो रब मुझे भूख लगी आ अल्लाह मुझे लाइ मानी जो बंदोबस्त करो हजरत मूसा नबी जंहिंजे करे असां ते एतराज थोले त तव्हां वहाबी हो नबी के नायो मञीदा हजरत मूसा पे चले रब इन्नी लिमा अंज़लत इलैया मिन खैरिन फकीर अल्लाह मुझे लाइ मानी जो बंदोबस्त करो अब कुरान सचो
कुरान सचो, कुरान जी जुबानी हर एक नबी जो यो अंदाज अल्लाह तुझे समझाइण जे अंदाज तो कुर्बान वञा। ये मुझे आदो ना पारो सूरत जो नालो सूरतुल आराफ। अल्लाह हजरत आदम ऐ हजरत अम्मा हवा जिन्हें अल्लाह करीम इन मिल के दुनिया जो जान ते आंदो जन्नत का निकली आया 40 साल अम्मा हवा भी हजरत आदम भी पेरो नबी हजरत आदम अबुल बशर पेरो नबी बई जना अखड़े में बरसात में गुरियों गोड़ा प्यागर रब्बना ज़लमना अंफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल खासिरीन। ये आयत नंबर 23 उलमाए देवबंद जो कसूर है, उलमाए देवबंद की गलती है। उलमाए देवबंद जो अल्लाह के नबी को ही पैगाम पहुंचाओ तो घुरो अल्लाह खां उन्हें जो दरवाजे पे झुको एक जो दरवाजे पे न चवंदा सीता गुस्ताखे रसूल आयो नबी पाक अभी या मनो फरमाई तो घोरो अल्लाह खां। हदीस पाक याद अची वई पाक पैगंबर फरमायो तो नौजवान मुसाफिर वंजन पिया बनी इसराइल जी नबी से गाल फरमाई रस्ते में वींदे वींदे एकड़े जाए तो क्रॉस कयो तो मेलो लगो तो मेलो मलाखड़ों का मजार हुई मेले वाल रस्तो रोको नबी संजो फरमान मेले वाल रस्तो रोको नौजवानो बियो केरो बाबा परदेसियो बाहर बियो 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 हिन असांजे मजार वारे जे लाए कुछ न कुछ तव्हां ॿिन्हिनि मां ॿियो न त तव्हां खे क़त्ल करे छॾींदासे। हदीस पाक जा लफ़्ज़ आहिनि उन ॿिन्हिनि मां हिकिड़े चयो यार मूं वटि त कुझु बि कोन्हे मां छा ॾियां कुझु बि न आहे जान बचाइण जे करे चई जेकॾहिं कुझु हुजे त ॾियां तव्हांजी ॻाल्हि मञा मूं वटि आहे कुझु बि कोन उन्हनि चयो कर बोलो कान ज़ुबाब ॿियो कुझु न थी न एक मख पकड़े वही मख जेका परे थी या एक मख पकड़े करे इन असांजे साईं जे नाले तेरे तुझो रस्तो आजाद उन ये कयो एक मख पकड़े चहे इन जे नाले उन के छड़े देनो खलूस सबीला। हदीस पाक जो लफ्ज इमाम नबी फरमायो हलो जने के चयो तू भी गुजरे भला या मख पकड़े करे उन बेचो सवाली पैदा करे ये वो मुझो रब्बा जे रब मुझे पैदा करो जे अल्लाह मुझे मतुन जा अंबार करे छया उन रब पाक जे इन मोहब्बत जे करे भैया मख बर्दाश्त भी न तो कया जो उन अल्लाह के छे उन रब जे नाले खोल या मख के खैर जे नाले ते जा। इमाम लंबिया फरमायो कतल उनके कत्ल करे छो अल्लाह पाक फरमायो जेको हलियो हो नबी संग हदीस पाक जंहिंजो रस्तो छॾे ॾिनो इमाम लंबिया फरमायो मां खां बाद अल्लाह उनखे जहन्नम मोकिले छॾियो ऐं जंहिंखे कत्ल करे छॾियो मुंहिंजे पाक पैगंबर फरमायो अल्लाह करीम उनजे लाइ जन्नत जो ऐलान करे छॾियो। असांजो इहो यकीनो आहे ऐं इहा ई घर घर दर दर मेहनत जमीत वारनि जी उलमाए देवबंद जी त मुंहिंजे पाक पैगंबर फरमायो लूण न हुजे वना घर में कुछ भी न हुजे ना अल्लाह का घरो जेकर तांखे यकीन न अचे न रब्बुल आलमीन जो किताब मुझे पाक पैगंबर जो अंदाज फरमाया बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला इल्ला कलीला निस्फहु अव इंकुसुहु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिल कुरआन
तरतीला गाल समझो 29 पारो सूरत मुज़म्मिल जो पहली आयत तिलावत कयूं थम हे अल्लाह पाक जो किताब अल्लाह फरमाया मुझे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजी रात भी होता मुझे हबीब सजी रात भी होता रोण जे करे तांजो अखियूं मुबारक लाल बंदी चूवन सजी रात बियो था बीहण जे करे तांजे पेरन मुबारकन ते सोज अची थी वञे मुझे हबीब एतरो मां अल्लाह को घुरे थो एतरो सजी रात बीहे थो जो तांजे पेरन ते सोज रोण जे करे तांजो अखियूं लाल बंदी थी वञे मुंहिंजा हबीब मां रब तो चवां थो मुझा सोना हाणे एतरो नबी हो कुमिल लैला इल्ला कलीला जो रात जो हिस्सो घटाए अल्लाह फरमाए मुझा पैगंबर एतरो घुरे थो एतरो रोए थो अम्मा आयशा भी फरमाए पई मां पाक पैगंबर जे भरसा सुती पई एक रात मुझे हबीब इबादत अल्लाह पाक जी शुरू कई एतरे कदर इबादत करण शुरू थी वया अम्मा आयशा भी चए पई जने जो मुझे साईं सजदो कयो मां समझुम त अज सजी रात मुझे पाक मोहम्मद अरबी सजदे में गुजारे छडीदा असा मी दा चऊं त जने मुझे पाक मोहम्मद अरबी रब जे दरवाजे पे एतरे अंदाज में सजदा पे करे एतरे अंदाज में मुझे पाक पैगंबर जी इबादत हुई त मोमिनो ओ मुसलमानो तां भी अल्लाह पाक का गुरु हजरत मूसा कलीम ये अल्लाह पाक को गुरु अल्लाह मा परदेसी मुसाफिर कोई जान सुनाण वारो भी कोनी को अल्लाह मुखे भूख लगी है रब मुझे लाए मानी जो इंतजाम कर पानी पियारी बकरन के अल्लाह मानी जो बंदोबस्त कर मथा अल्लाह जी तकदीर खिली रही मूसा मूसा एड़ो अमल कयो थी मूसा एड़ो अमल कयो थी ओडे हजरत आदम भी चयो रब्बना ज़लमना ऐ असांजा परवरदिगार असां बई आदम भी हवा भी तोखे तक करियो मेरे हजरत मूसा कलीम भी अल्लाह जे दरवाजे पे सवाली अल्लाह करीम मानी दे भूख लगी है मानी जो बंदोबस्त करो अल्लाह फरमायो मूसा एड़ी इबादत कई थी एड़ो बणी वयो तू त मानी थो घुरे मां अल्लाह मानी दरियाए थो पर मानी पचाइण वारी भी ॼाए थो परदेस में मां अल्लाह मानी दरियाए थो पर मानी पचाइण वारी भी ॼाए थो रिवायत मचे थो मुफस्सिरन लिखियो हजरत शुएब पैगंबर हजरत शुएब अलैहिस्सलाम नबिया ये बई ॼाणियूं उनजूं एक चयो बाबा ॾाढो सुठो आ ताकतवर भी आ अमानत वारो भी आ हयादार भी आ जेकर इनके मजदूर कयो असां बकरियूं थियूं चारियूं इहो चारे इनके मजदूरी ॾियो हजरत शुएब फरमाए वञो वठी चोस हिकड़ी आई वठी आई मजदूरी कंदे जी सही मजदूरी कंदे मां भजी आयो शुएब फरमायो बस हजरत शुएब अलैहिस्सलाम उते वो फिरौन जो जमानो हो उन जी हुकूमत हुई इते ना है बस नजौत ला तखफ हाने खौफ न कर नजौत मिनल कौमिज़ ज़ालिमीन हाने उन ज़ालिम कौम खां आजादी करे चुको वोट बियंदे हासे बियंदो पो इन बिन्हन न्याणन मां हिकड़ी जो निकाह तो सा कराया थो अब केर पे निकाह कराए अल्लाह जो नबी है हजरत शुएब अलैहिस्सलाम ए निकाह कैसा बियो कराए अल्लाह जो नबी हजरत मूसा अलैहिस्सलाम सा ए निकाह कंजो पियो कराए पाजी न्याणी जो तवाए असा मुसलमान आयूं पाक पैगंबर जा उम्मती आयूं झाड़ू दावण वडियूं पर असा जे न्याणन जा वेठे अच्छा मथा थी गया यो ख्याल है
अम्मा फातिमा रज़ी अल्लाह तआला अन्हा अम्मा फातिमा बतूल काजी न्याणिया पाक मोहम्मद अरबी जी न्याणिया जे न्याणी वे हार हुजया त मुझे पाक मोहम्मद अरबी अम्मा फातिमा जी कदे भी शादी न कराए मुसलमान हो या हुआ अम्मा फातिमा साईं ये हुआ अम्मा फातिमा बतूला जदे भी मुझे अम्मा फातिमा रज़ी अल्लाह तआला अन्हा मुझे पाक मोहम्मद जे सामने दी मुझे पाक मोहम्मद अरबी पंजे न्याणी वे करे ये उठी बींदा हुआ ए फरमाया दुनिया वारो फातिमा बिज़तुन्नी ए फातिमा मुझी उआ न्याणिया फातिमा सा मुझी एतरी मोहब्बत फातिमा मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जिगर जो टुकड़ो जे न्याणी विहार नहीं हुजे त मुझे साईं अम्मा फातिमा ने जिगर जे टुकड़े के न विहारिया ऐं हीअं बि चयूं अली ओ मुझा सोच अली साईं अली साईं अली मां के फातिमा ॾाढी प्यारी थी साईं बिल्कुल अली मां दुनिया छॾे वञा साईं जी मां मोहम्मद तो चवाए तो फातिमा बिज़तुन्नी फातिमा मुझे जिस्म जो मुझे दिल जो टुकड़ो मुझे जिगर जो टुकड़ो अली जैसी ताई मुझी फातिमा तो तुझे जिंदा तैसी ताई मां मोहम्मद जी खुसूसी फरमाइश थी सिर्फ मुझे न्याणी लेकर तैसी ताई मुझे फातिमा के न रंजाए गए बी शादी न कजा हाज करे मुझी न्याणी फातिमा तो के इजाजत दे तो पोक जाए पर जे फातिमा इजाजत न दी अली मां मोहम्मद जी वसीयत थी इतनी प्यारी नानी मुझे महबूब करीम जी पर न्याणी विहार जे हुजे हा तो मुझे पाक मोहम्मद न्याणी न विहारे हा विहारे छड़िया न पढ़ाए हा तू विहारे तो छड़े अच्छा मता थी वयो गलत हो गलायो असा चवंदासी मुझो मट केरा मुझो शरीक केरा मां विहारे मुझी सतिया हदीस पाक मुझे पाक पैगंबर फरमा नबी पाक सचो जेके चवंदा सचो हथ मथे कर नबी पाक पाक पैगंबर करीम मुझे पाक पैगंबर करीम जो ही फरमान जेको न्याणी विहारे थो मुझे पाक मोहम्मद जो फरमान है नबी जा आशिक वहाबी न मनी रहे हाने मनण जी खबर पवंदी तो तू अमल तो करे या असा अमल था कयो ए इंशाअल्लाह असा अमल करे देखारियो इमाम अल-अंबिया फरमायो जे न्याणी विहारी जदे खां वठी न्याणी जवान थी नबी से फरमायो उनके जेको अल्लाह जो निजाम है सिस्टम उनके महीने सिर महीने अल्लाह जो एक दस्तूर एक बीमारी जो नालो आ जेके वे अयाम ईंदा आहिनि उहे ॾींहं हूंदा आहिनि उन्हनि जा मुख़्तलिफ़ नाला आहिनि मेंसिस मां ढक लफ़्ज़ तो चवां कपड़ा मुझे पाक पैगंबर फरमायो महीने से महीने जैसी ताईं इन इया पंहिंजी न्याणी विहारी क़यामत जे ॾिहारे अल्लाह इनके मैदान महशर में इहे महीने वारा मेंसिस सज़ा जे तौर पीआरींदो पी जालिमा पंहिंजे न्याणी जी जिंदगी तो बर्बाद कई हजरत मूसा कलीम अल्लाह पाक खां घुरो ऐ मुंहिंजा रब मूंखे मानी रे अल्लाह मानी जे बजाए मानी बचाइण वारी बि ॾेई छॾी जेकॾहिं इहे नबीअनि जो तज़किरो कयूं हजरत यूनुस खे नज़र कयो मच्छी जे पेट जे अंदर हजरत यूनुस खे अंदर को बि हीअं पियो चए ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन असा जो रो केड़ो आ ऐ नबी साईं सहाबा के तरबियत याद हुई
पैगाम ही हो दिनो नबी साईं अल्लाह फरमायो मुझा महबूबा चवेन मुझे नूह भी मुखे सजो नादानु रब्बहू हजरत नूह भी रब के पुकारो ऐ हजरत ज़करिया भी रब के पुकारो व ज़करिया इस्नादा रब्बहू ऐ हजरत यूसुफ जेल जे अंदर भी रब के पुकारो ऐ मुझा दोस्तो अल्लाह फरमायो मुझा हबीब व अय्यूब इस्नादा रब्बहू बीमारी जो दौरान हजरत अय्यूब भी अल्लाह करीम के पुकारो दोस्तों अल्लाह फरमाए मुझा हबीब इब्राहिम आदम यूनुस नूह ज़करिया यहया इलियास याकूब सभिनी पैगंबरन मुखे पुकारियो हाने तू भी ऐलान कर साईं केड़ो ऐलान कया अल्लाह पाक जो किताब नबी के नाहिन मनीदा दियो बंदी अल्लाह पाक जो कुरान पाक जो ही अंदाज अल्लाह तुझे समझाए लगे अंदाज तो कुर्बान होया फरमाया ऐलान कर मुझा हबीब ऐ कायनात वारो ला अमलिकु लकुम ज़र्रन वला रशदा कुल इन्नी लन युजीरनी मिनल्लाहि अहदुन वलन अजिद मिन दूनिही मुल्तहदा सूरत जिन 29 पारो आयत नंबर 21-22 अब नबी पाक कुरान में ऐलान करो मुझा हबीब अल्लाह फरमायो आदम इब्राहिम यूनुस यहया ज़करिया अय्यूब नूह यूनुस इलियास ज़ुल्किफिल सुलेमान दाऊद ये सब मुझा पैगंबर मुखे सलींदा वया पंज उम्मत के भी चई वया त अल्लाह के सजो हाने तू मुझो आखिरी पैगंबर अब नबी से को बाद में को नबी नहीं दो ला नबी अबादी नबी से फरमायो मुखाबात में कोई नबी नहीं दो अन खातमुन नबिय्यीन मा आखिरी नबी हां ए जेको नबूवत जी दावा कंदो वो काज़िब हुंदो दज्जाल हुंदो ए उन जे मथा लानत हुंदी ए असा उलमाए देवबंद वारा जमीयत उलमा इस्लाम वारा भी अचे चऊं था त जेको भी नबूवत जी दावा कंदो वो नबी नाहे नबी मुझो आखिरी मोहम्मद पूरे नबी ते जेको भी नबीयत नबूवत जी हाने दावा कंदो उन जे मथा हिक लानत न पर लख लानत नारे तकबीर शान मोहम्मद मुस्तफा गुस्ताख रसूल पे लानत गुस्ताख रसूल पे मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो एड़ो असा के सोनो नबी मिलियो मुझे साईं फरमायो क़यामत जो मैदान थींदो क़यामत जे दिहाड़े बस आखिरी गाल तो क्या मौलाना पहुतला वक्त घणो मिलल हो पर मुझे एहसास है असा एक मुझे एहसास कंदा हूं इंशाअल्लाह ए कंदा भी रहंदा से मुझे पाक पैगंबर फरमायो क़यामत जे दी अल्लाह मुझे न हुस्न जमाल मुझे न खूबसूरती के वधाए छड़ींदो जेका अल्लाह से मुखे दुनिया ते सूअ ॾिनी आ हुस्न ॾिनो आ ऐं कायनात वारो ये शे भी जिम्मेदारी सां दुगल है रब काबा जो कसम हजरत आदम खां वठी हजरत ईसा ताईं मुकाबलो नाही बल्कि पाक मोहम्मद मीर अरबी जे हुस्न ऐं जमाल सां कोई नबी भी मुकाबलो नथो करे सके असा जो मोहम्मद मीर अरबी सब को मथे पर नबी से फरमायो क़यामत जे दिहाड़े अल्लाह करीम मुझे हुस्न जमाल मुझी खूबसूरती के अन्या भी वधाए छड़ींदो पर मुझे पाक मोहम्मद फरमायो क़यामत जे दिहाड़े अल्लाह दे तरफा ये मिलल हुस्न या मिलल खूबसूरती ये मिलल जमाल इमामुल अंबिया फरमायो कुछ बदनसीब कुछ बदबख्त न दिसी सगंदा नबी से फरमायो मां उम्मत के पाक मोहम्मद अरबी ज़ियारत कराई दूं पर कुछ बदनसीब कुछ बदबख्त इन क़यामत वारे मुझे बधायल हुस्न जमाल ए खूबसूरती के नबी सी सगंदा बैराड़ी जो माहौल बैराड़ी जो बस हिकड़ो मानू बुधाया तो मुझे पाक पैगंबर फरमायो पेरियो बदनसीब पेरियो बदबख्त वो इंसान हुंदो ओ जेको मुझे हुस्न
जमाल ऐ मुझे खूबसूरती न दिसी सगंदो इमाम अंबिया फरमायो जेको अब्बे ऐ अम्मा जो न फरमांदो नौजवानों अबे अम्मा जे मथो तुझे कावड़ लहे नथी जे पाक मोहम्मद अमीर अरबी जो आशिका ऐ उन जी ज़ियारत करण चाहे थो त मुखे पाक मोहम्मद अरबी क़यामत जे दिहाड़े पंहिंजो दीदार कराए त तो अबे अम्मा जो नाफरमान नथी बल्कि फर्मा बरदारी कर कंदो फर्मा बरदारी अबे अम्मा जी नौजवानों गलती थी वई माफी वठो अबे अम्मा जी फर्मा बरदारी को नाफरमानी का बचो मुझा हबीब आए मुखे प्यारो मां एतरे कदर तो हुस्न जमाल बख्शो ए क़यामत में भी मां अल्लाह तुझे करे तुझे उम्मत के भी ये बख्श करे जन्नत मोकलीनो पर मुझा हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान कर सही केड़ो ऐलान कया ही चो मां अल्लाह यो ऐलान तुझे कुरान में लिखराए करे मोकली दूं पंज उम्मत के जो ऐ मोहम्मद रबी ऐलान करो ला अमलिकु लकुम मां के विषय जो मालिक न मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नफे नुकसान जो मालिक न पंहिंजे लाइ बि नफ़ो आणे नथो सघां तव्हां खां नुकसान परे नथो करे सघां नफ़े ऐं नुकसान ॾियण वारी ज़ात जेकॾहिं आहे त सिर्फ़ अल्लाह करीम ई आहे ऐं मुंहिंजा हबीब ही बि ऐलान करो कोई भी बचाइण वारो कोन्हे को अब बचाइण वारो केरु आहे पूरी दुनिया गद थी पवे जेकॾहिं चवनि त हीअं क्यों रब काबा जो कसम असांजो अक़ीदो ऐं ईमान पाक मोहम्मद अरबी जे मक्की ज़िंदगी ते नज़र कयो ज़ालिमन छा न कयो पर मुंहिंजे रब फरमायो मुंहिंजा मोहम्मद बचाइण वारो मां हां इहे सभु गॾिजी पवन हर कबीले जा माण्हू आया रात जो मुझे पाक पैगंबर सुतो पयो हो हिजरत वाली रात अल्लाह ये तो सब कर बीठा है ये 12 बीठा है अल्लाह फरमायो मुझा महबूब तू जो निकरण कम्मा मुठ भरे करे बस रुगो ही उछल अल्लाह मां उहा ज़ात आया जो इनन जे हर फर्द जे अख में दूर विझी छड़ींदो ये अखियूं माटींदा रहंदा बचाइण वारो मां रब सब खां मथे हां तोखे सही सालिम बचाईंदो मुझा महबूब ऐलान कर मुझा हबीब कोई बचाने वारो कोन्हे को हजरत मूसा भी अल्लाह का घुरो हजरत नूह आदम ज़करिया यहया इलियास हजरत यूनुस इब्राहिम इस्माइल याकूब यूसुफ सभी पैगंबरन अल्लाह का घुरो ए मुझे पाक मोहम्मद अमीर अरबी भी अल्लाह का घुरो ए असा के भी सिखारे त अल्लाह का घुरो ता केगा घुरंदो को हाने इल्जाम सही है या गलत है त नबी के नथा मने असा हर पाक मोहम्मद अमीर जे तरीके के अखिन पे रखंदा हूं पर पाक पैगंबर जे फरमानन के भी अखिन पे रखंदा हूं पर ये शे चाहंदा हूं त मुझे नबी चयो चाहे नबी झुकायो कंजे दरवाजे ते ए खुद पाक मोहम्मद अरबी झुकियो कंजे दरवाजे ते अब नबी से कंजे दरवाजे ते झुकियो गलायो गला ईमान जो इजहार कंजे दरवाजे ते पो तवाए असा कंजे दर ते झुको पो इन गाल ते जकदे को नाराज थे तो नबी के नथा मञण इयो वाज मञण हुआ जो नबी जो तरीको छडे उम्मीद वञे मञण इयो वाजो झुकजे अल्लाह जे दरवाजे ते झुकजे हाने तवा का आखिरी गाल तो कराया अल्लाह जे पैदा कयो उन जो शुक्रियो अदा कंदो बस आखिरी गाल सफा अल्लाह जो शुक्रियो अदा कंदो जेके करे सगन हुए गलाइन अल्लाह जो शुक्रियो अदा कंदो ए जुबान कहे बढ़ाई पो इन जुबान सा अल्लाह जो तौहीद जो नगमो गाईंदो वरी चोंदो हे पाड़े वारो वा यो बुधंदो चोंदो हे रड़ींदो करे न अल्लाह जो जुबान विनी जय अल्लाह सा के सुनो नबी दिनो जय अल्लाह सा के सुनो कुरान दिनो उन अल्लाह जो शुक्रिया जे तौर ते आखिरी कलमात मुसा पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह नथा पढ़ो जुबान कह दिनी ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी खैरल्लाह माफी कल्बी खैरल्लाह हुस्ने मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला
इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। कौनो मकामे है अल्लाह, जिस्म और जामे है अल्लाह। कौनो मकामे है अल्लाह, जिस्म और जामे है अल्लाह। दोनों जहां में है अल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। गौर से सुन मेरे भाई, शिर्क है दोज़ख की खाई। शिर्क को कने जहन्नम में अलवे नया खाई थी। गौर से सुन मेरे भाई, शिर्क है दोज़ख की खाई। गौर से सुन मेरे भाई, शिर्क है दोज़ख की खाई। दरवाजा है जन्नत का, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। गैरों से तू मांग नबी, बेन को तो घुरे, बेन को तो घुरे, पैदा होना कई बारी घुरे बेन को तो। गैरों से तू मांग नबी, कोई नहीं है उसका शरीक। गैरों से तू मांग नबी, कोई नहीं है उसका शरीक। तू मांगता है वो दाता, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। तेरी नफी तेरा इस बात, शैतान के मुंह पर है लात। उलमा इकराम, तेरी नफी तेरा इस बात, ला कोई ना है या नफिया, या तुझी नफी ये तुझे इनकार। ला इलाहा या नफी इल्लल्लाह, या इस बात तेरी नफी तेरा इस बात। शैतान के मुंह पर है लात, शैतान की है यही सजा। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। गिलानी क्या डरना है, आखिर एक दिन मरना है। अब मौत ही दो न वो छोड़ जाऊं, छोड़ सुसऊं, मौत ही दो ऐ मौत लींदो भी रब जो को न थोड़ी सके। जेका रात अल्लाह से बाहर लिखिया, दुनिया गज्जी बने, कोई अंदर कब्र में न थो करे सके। जेका रात रब कब्र में रखिया, दुनिया गज्जी बने, कोई बाहर न थो रखी सके। ओ जकरे धमकियों मिलने व, दड़का मिलने व, मानू ता के परेशान कंद बाबा। अल्लाह हमारे दगे के छड़ो, जमियत के छड़ो, तो जमियत के छड़ी दो या जमियत सा साथ दी दो। वायदो को वायदो, जमियत जो साथ दी दो, उलमा जो साथ दी दो। मौती दो तजबो नाही, शहीद रहमतुल्लाह अलैह के दगे के वर्तोआ जिंदगी भर कायदे जमियत हजरत मौलाना फजलुर रहमान की जमात, साईं अमरोटी की जमात, साईं हालिजी की जमात, साईं देरवी की जमात, मुफ्ती महमूद रहमतुल्लाह की जमात, मदन मदन आलमन बुजुर्गन सालिहन की जमात, उलमाए हक वारन की जमात, जमियत उलमाए इस्लाम सा साथ रहा है। घर घर जमियत जो झंडो लगाई दो, अच्छा सद साला ते भी हल दो। बस गिलानी क्या करना है, छोड़ जाऊं असां जो रब असां जे निगहबानी जे लाए काफी। गिलानी क्या करना है, आखिर एक दिन मरना है। खुलकर ये पैगाम सुना, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी खैरल्लाह, हुस्न मोहम्मद सल्लल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, मुहम्मद रसूलुल्लाह। जिंदगी बाकी, मुलाकात बाकी। अल्लाह अमल की तौफीक अता फरमाए।